असां मौजूद आहियूं मीरपुर भुट्टो में सिंध नेशनल फ्रंट जे सरबराह सरदार मुमताज़ अली भुट्टो जी रिहाइशगाह ते कुछ देर अॻु में DIG लाड़काणो सैद शौकत शाह कमांडर मीरपुर भुट्टो खे कलो चाढ़ियो हुयो ऐं सरदार मुमताज़ अली भुट्टो खे हाउस अरेस्ट कयो वियो आहे। हिन सिलसिले में असां हाणे ॻाल्हायूं था सिंध नेशनल फ्रंट जे सरबराह सरदार मुमताज़ अली भुट्टो सां। जी सरदार साहब, ॿुधो आहे त तव्हांखे हिन वक़्तु अरेस्ट कयो वियो आहे, तव्हां हाउस अरेस्ट आहियो, छाजे करे अरेस्ट कयो आहे तव्हांखे? ॿुधूं था त कराची क्लिफ्टन थाणे ते को केस दाख़िल थियो आहे ऐं उन में मुंहिंजो नालो ॾिनो वियो आहे बछ में, जेको अवामी आवाज़ ते इहो कूड़ो इल्ज़ाम हयो वियो आहे त असांजे कारकुननि हमिलो कयो, छाजे करे जो असांजे ख़िलाफ़ु तमामु बेहूदा आहिनि, बदफ़ज़ीलता बयान छापींदा रहिया आहिनि। उन्हनि जी तरदीद असां ॾियूं था त उहे ब्लैकआउट था करे छॾनि। सो पर सभु कंहिंखे ख़बर आहे त इहो त हिकिड़ो फ्रंट आहे अवामी आवाज़। असुलु केरु थो करे, इहो छो थो करे, उहो सभु को सम्झे थो पियो। असां इहा तस्दीक़ात हिते जेके पुलिस जा अटाला आया हुआ ऐं कलो चाढ़ियो हुयो मीरपुर भुट्टो खे, ऐं पोइ तव्हां सां छा तइ थियो आहे? तव्हांखे त काएं भरे वठी वेंदा या किथे रखंदा तव्हांखे? हा, हिते जेके ऑफिसर तव्हां चया उहे आया हुया, पुलिस बि आई हुई ऐं मां हुननि खे चयो बाबा मां तयारु आहियां, जाॾे बि वठी वेंदव। सो शाम जेको सखर खां जहाज़ वेंदो कराची, उन में वठी वेंदा कराची क्लिफ्टन थाणे ते। तव्हांखे गिरफ़्तारी जो वारंट या तव्हांखे FIR ॾेखारी वई आहे साईं? कुझु कोन ॾेखारियो आहे, मूंखे ज़बानी ॿुधायो, मां चयो बिल्कुलु मां तयारु आहियां। तव्हां लॉ में साईं तव्हां बैरिस्टर आहियो, त छा ज़बानी ॻाल्हि ते तव्हांजी गिरफ़्तारी जाइज़ आहे या गैर क़ानूनी आहे? मूंखे त जेतिरे क़दुरु मूंखे ख़बर आहे त इहा त गैर क़ानूनी आहे, पर हुननि ऑफिसरनि खे ऑर्डर थिया आहिनि, हुननि खे नौकिरी करणी आहे ऐं मां हुननि जे लाइ का मुश्किलात पैदा करणु न पियो घुरां। तंहिंजे करे मां चयो मां हलंदुसि। जेलनि जी वाट असांजी ॾिठल आहे, का नई ॻाल्हि कोन्हे। विच में वक़फ़ो घणो थी वियो हो जो ज़ियारत न कई हुअसि जेल जी। मां पाण हैरान हुउसि त एॾी देरि छो थी आहे, पर हाणे इहा अवामी हुकूमत आई आहे, उहा घुमाए थी जेल। बिस्मिल्लाह। साईं तव्हांजी गिरफ़्तारी खां पोइ तव्हांजो कारकुननि लाइ छा पैगाम हूंदो, छा रिएक्शन हूंदो, छा रद्दमल हूंदो साईं तव्हांजो? मां कुझु कोन चवंदुसि कारकुननि खे, मां त इहो चवंदुसि त बाबा हरूभरू टकर में न अचो ऐं तकलीफ़ूं न कयो, पंहिंजे पाण खे ख़तरे में न विझो, सबुर खां कमु वठो।